एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर लोकसभा च राष्ट्रपति हुंदे अभिभाषण पर धन्नवाद प्रस्ताव पर परता देआ'रदे न। गृहमंत्री होरें उच्च सतह दी बैठक च जम्मू कश्मीर दी सुरक्षा स्थिति दा जायजा लैता। केंद्रीय बजट च जम्मू कश्मीर च रेलवे गी बढ़ावा देने आस्तै 844 करोड़ रपें दा प्रावधान कीता गेआ ऐ। चार प्रमुख स्टेशनें गी अमृत स्टेशन दे तौर पर विकसित कीता जाग, आखेआ रेल मंत्री होरें। सेह्त मंत्री सकीना इत्तू होरें कैंसर बारै जागरूकता पैदा करने ते एह्दी दिक्खभाल प्रति सरकार दी वचनबद्धता गी फ्ही दोहराया। ते जनजातीय मामलें दे मंत्री जावेद राणा होरें जम्मू कश्मीर च जनजातीय समुदाय दे समाजिक ते आर्थिक विकास लेई ठोस जतनें पर जोर दित्ता। खबरें दी तफसील कन्नै कुणाल श्रीवत्स। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर लोकसभा च राष्ट्रपति हुंदे अभिभाषण पर धन्नवाद प्रस्ताव पर परता देआ'रदे न। उ'नें आखेआ जे राष्ट्रपति हुंदा अभिभाषण विकसित भारत दा आह्वान हा। उ'नें आखेआ, आदरणीय राष्ट्रपति जी का ये उद्बोधन विकसित भारत के संकल्प को मजबूती देने वाला है, नया विश्वास पैदा करने वाला है और जन सामान्य को प्रेरित करने वाला है। राष्ट्रपति जी के संबोधन में अगर हम बारीकी से अध्ययन करेंगे तो ये साफ नजर आता है कि उन्होंने देश के सामने भविष्य के 25 वर्ष और विकसित भारत के लिए एक नया विश्वास जगाने वाली बात। इस मौके पर बोलदे होई प्रधानमंत्री होरें सरकार दियें उपलब्धियें गी उजागर कीता। उ'नें आखेआ जे गरीबें गी 4 करोड़ घर दित्ते गे ते 12 करोड़ थमां मते शौचालय बनाए गे। उ'नें आखेआ जे केई लोक इ'नें बुनियादी स्हूलतें थमां पैह्ले वंचित हे ते उ'नेंगी हून एह् स्हूलतां थ्होइयां न। उ'नें विश्वास जाहिर कीता जे इ'नें जतनें कन्नै मुल्ख दा भविक्ख मजबूत होग ते आम लोक सशक्त होङन। जम्मू कश्मीर बारै बोलदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार ने उत्थुआं 370 दी दीवार ढाई दित्ती ऐ। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज नमीं दिल्ली च इक उच्च सतह दी बैठक च जम्मू कश्मीर दी सुरक्षा दी स्थिति दा जायजा लैता। उपराज्यपाल मनोज सिन्हा होर बी इस बैठक च मौजूद हे। सेना दे उच्च अधिकारियें, जम्मू कश्मीर पुलस ते नीम फौजी बलें अमित शाह होरें गी जम्मू कश्मीर दी स्थिति बारै जानकारी देने दे अलावा आतंकवादियें खलाफ छेड़े गेदे अभियानें बारै बी दस्सेआ। गृह मंत्री होरें सब्भनें सुरक्षा एजेंसियें गी आपूं च तालमेल बनाइयै कम्म करना तां जे जम्मू कश्मीर थमां आतंकवाद खत्म कीता जाई सकै। केंद्रीय रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें जानकारी दित्ती ऐ जे जम्मू कश्मीर च रेलवे सरबंधी बुनियादी ढांचे ते विकास परियोजनाएं लेई बजट च 844 करोड़ रपेऽ बक्ख रक्खे गे न, जेह्दे कन्नै खित्ते च राबते गी बधाया जाग ते एह् रेलवे सरबंधी बुनियादी ढांचे दे विकास प्रति सरकार दी प्रतिबद्धता गी दर्शांदा ऐ। वैष्णव होरें एह् बी दस्सेआ जे बडगाम, जम्मू तवी, कटरा ते उधमपुर जनेह् चार प्रमुख रेलवे स्टेशनें गी कुल 292.5 करोड़ रपें दी लागत कन्नै अमृत स्टेशनें दे रूपें च विकसित कीता जा'रदा ऐ, जेह्दे कन्नै यात्रुएं दी स्हूलतें ते स्टेशनें दे बुनियादी ढांचें गी बधाया जा'रदा ऐ। एह्दे अलावा रेल मंत्री होरें एह् घोशणा बी कीती जे जम्मू कश्मीर आस्तै रेल गड्डियें आस्तै तिजारती संचालन तौले गै शुरू कीता जाग। इस मौके पर रेल मंत्री होरें आखेआ, जम्मू कश्मीर भी 100% इलेक्ट्रीफाई हो गया है। चार स्टेशंस को अमृत भारत स्टेशन के तहत पूरा रीडेवलप कर रहे हैं और दो वंदे भारत ट्रेन्स ऑलरेडी जो जम्मू से और कटरा से चल रही है दिल्ली की तरफ, अब उसमें और नई वंदे भारत जुड़ेंगी। सबको जानकारी भी है कि जम्मू स्टेशन का बहुत बड़ा विस्तार किया जा रहा है। तीन प्लेटफॉर्म थे पुराने टाइम में, जिसको अब सात प्लेटफॉर्म बनाया जा रहा है। नए प्रोजेक्ट सैंक्शन होंगे, जो आगे बारामूला से आगे के प्रोजेक्ट हो गए, इधर श्रीनगर से लद्दाख की तरफ के लिए एक सर्वे का काम चल रहा है। पानी दे टिकाऊ प्रबंधन बक्खी इक महत्वपूर्ण गैंह् दे तौरा पर भारत सरकार इक वाटरशैड यात्रा दी शुरुआत करने जा'रदी ऐ, जेह्दा मकसद प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना ते दूए गेड़ तैह्त मुल्ख भरै च बड्डे पैमाने पर जागरूकता पैदा करना ऐ। इस अभियान दी शुरुआत कल कीती जाग। राश्ट्री स्तर पर राई-बाई ते ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान होर एह्दी शुरुआत करङन, जेह्दा जम्मू कश्मीर सने समूलचे मुल्खै च वर्चुअल प्रसारण बी कीता जाग। जम्मू कश्मीर च एह्दा कन्नो-कन्नी उद्घाटन इत्थूं दे ग्रामीण विकास मंत्री जावेद अहमद डार होर करङन। जागरूकता ते प्रचार लेई इक वाटरशैड यात्रा वैन चलाई जाग, जेह्ड़ी भलेआं अज्जै-कल्लै दे डिजिटल उपकरणें कन्नै लैस होग ते समूलचे जम्मू कश्मीर च 2400 किलोमीटर दा सफर तैऽ करदे होई घट्टो-घट्ट 5 लक्ख लोकें तगर पुज्जग, उंदे कन्नै गल्लबात करग, कार्यशालाएं दा सरिस्ता करग, सामुदायिक गतिविधियें दा आयोजन करियै लोकें गी दिलचस्प ढंगै नै जागरूक बनाया जाग। एह् अभियान 1 मार्च 2025 गी जम्मू च खत्म होग। इस दौरान जल संरक्षण, मिट्टी दे नरोएपन ते बरखा दे पानी गी जमा करियै रक्खने बारै बी जागरूकता फैलाई जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दी खबरें कन्नै श्रुति खजूरिया, पर ओह्दे कोला पैह्ले इक सनेहा। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। विश्व कैंसर दिवस दे सरबंधै च आयोजित इक कांफ्रेंस च सेहत मंत्री सकीना इत्तू होरें आखेआ जे सरकार कैंसर खिलाफ लड़ाई ते जम्मू कश्मीर च बेहतर सेहत सुविधा उपलब्ध करोआने लेई वचनबद्ध ऐ। जम्मू च आयोजित कांफ्रेंस च उनें इस बारै जागरूकता पैदा करने, बमारी दा तौले पता लाने ते इलाज सरबंधी स्हूलतें पर जोर पाया। उनें कैंसर खिलाफ लड़ाई च सब्भनें दे सांझे जतनें पर जोर दित्ता। उनें प्रभावत मरीजें लेई बेहतर सेहत स्हूलतें ते ढांचे गी मजबूत करने पर बी जोर पाया। उनें आखेआ, आज जम्मू कश्मीर जैसे यूटी एक छोटी सी जगह है, लेकिन कम से कम 51,000 कैंसर केसेस हमारे पास है और हमें कोशिश करनी है कि हम इस फिगर को जितना कम कर सकते हैं उतना करना चाहिए। और हमारी सरकार की कमिटमेंट है कि जो कैंसर पेशेंट है उनको हम कोशिश करेंगे उनका इलाज जो है फ्री कर सकें। जम्मू कश्मीर में चार या पांच डिस्ट्रिक्ट्स ऐसे हैं जहां कैंसर पेशेंटों की तादाद ज्यादा है और डॉक्टर्स को भी इसमें देखना चाहिए, पहल करनी चाहिए कि क्या रीजन है। जनजातीय मामलें दी मंत्री जावेद राणा होरें जम्मू कश्मीर च जनजातीय समुदाय दे समाजिक आर्थिक स्तर गी बेहतर करने आस्तै ठोस जतन करने पर जोर दित्ता। सिविल सचिवालय च इक बैठक दी प्रधानता करदे होई राणा होरें सतत विकास, संस्कृति संरक्षण ते सशक्तिकरण पर जोर दित्ता। उनें जनजातीय ग्राएं च धरती आभा कार्यक्रम दा विस्तार करने ते समाजिक बुनियादी ढांचे, सेहत सेवा ते शिक्षा च खामियें गी दूर करने पर बी जोर दित्ता। मंत्री होरें होस्टल, एकलव्य आदर्श आवासीय स्कूल ते प्रधानमंत्री आदर्श ग्राम योजना दी बी समीक्षा कीती। उनें आह्वान कीता जे फंड दा तौले इस्तेमाल ते परियोजनाएं गी समें सिर पूरा कीता जा। राजौरी जिले दे बड़ाल ग्रां थमां रहस्यमयी बमारी कन्नै प्रभावत किश लोक जेह्ड़े जीएमसी राजौरी च भर्थी हे, उंदी तबियत च सुधार होने मगरा उनेंगी जनरल वार्ड च मुंतकिल करी दित्ता गेआ ऐ। जीएमसी राजौरी दे सुपरिटेंडेंट डाक्टर शमीम अहमद होरें मरीजें दी तबियत च बेहतरी दी पुश्टी कीती। उनें आखेआ जे त्रौनें मरीजें दी हालत हून स्थिर ऐ ते ओह् ठीक होआ करदे न। इस बारै होर जानकारी साढ़े जिला संवाददाता थमां। राजौरी के जीएमसी एसोसिएटेड हॉस्पिटल में बढ़ाल गांव के 11 मरीज दाखिल थे, जिनमें से तीन आईसीयू में थे। जो आईसीयू में थे, उन तीनों को आज नॉर्मल वार्ड में शिफ्ट किया गया है। अस्पताल अथॉरिटी ने इस बात की जानकारी दी है कि ये तीनों पेशेंट अब बेहतर हैं और इन्हें अब आईसीयू में रखने की आवश्यकता नहीं है, इसलिए इन्हें नॉर्मल वार्ड में शिफ्ट किया गया है। आकाशवाणी न्यूज़ के लिए राजौरी से शक्ति शर्मा। टिकाऊ ऊर्जा दी बक्खी इक महत्वपूर्ण गैंह पुट्टदे होई जम्मू कश्मीर च लोक हून पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना गी चुना करदे न ते एह्दे फायदें दा लाह् लै'रदे न। एह् योजना, जेह्ड़ी सौर ऊर्जा कन्नै चलने आह्ली प्रणालिएं दे राएं मुफ्त बिजली प्रदान करदी ऐ, परिवारें गी रिवायती बिजली स्रोतें पर अपनी निर्भरता घट्ट करने ते बिजली बिलें च कटौती करने च मदद करा'रदी ऐ। बधदी हिस्सेदारी दे कन्नै एह् पैह्ल अक्षय ऊर्जा गी बढ़ावा देआ'रदी ऐ ते पर्यावरण दे अनुकूल हल बी पेश करा'रदी ऐ ते कन्नै गै इक हरा-भरा, मता टिकाऊ ऊर्जा भविक्ख आस्तै सरकार दी कोशिशें दा बी समर्थन करा'रदी ऐ। इक उपभोक्ता जिनें इस योजना थमां लाह् हासल कीता ऐ, उन्नै आखेआ। पिच्छे जेही साढ़ा इक कैंप लग्गा हा इत्थै, बिजली ते इलैक्ट्रिकल डिपार्टमैंट ने लाया हा। असें अवेयर कीता हा उ'नें कि तुस जे सोलर लाई लैओ ते तुसेंगी काफी बैनिफिट मिलग। ओह् चीज दिखदे होए में इनिशिएट लेआ। इं'दे कन्नै बड्डा फायदा एह् होआ कि साढ़े कोला पैह्ली चीज ऐ, जेह्ड़े मेरे बिल ऐ बिजली दा, और पैह्ले लगांदे गै पैह्ले म्हीने कोला गै काफी डिस्काउंट रिड्यूस होई गेआ। और जेह्ड़े पैसे में इ'नेंगी दित्ते लगाने वास्तै, ओह्दी सब्सिडी मिगी 15-20 दिन दे बिच बापस मिली गेई। जम्मू कश्मीर च 5 फरवरी यानी कल तगर दरम्याने दर्जे दी ताज़ा बर्फबारी होने दी मेद दस्सी गेई ऐ। मौसम विभाग नै आखेआ ऐ जे आमतौर पर बद्दल छाए दे रौह्ने दी बी मेद ऐ, जेह्दे कन्नै केईं खेतरें च हौली शा दरम्यानी दर्जे दी बरखा ते बर्फबारी होई सकदी ऐ। चनाह घाटी दी उप्परली धारें च हल्की बर्फबारी होई सकदी ऐ। मैह्कमे नै दस्सेआ जे जम्मू दे मैदानी इलाकें च हल्की बरखा पेई सकदी ऐ। मौसम मैह्कमे मूजब मौसम च कल दपैह्री दे मगरा सुधार होई सकदा ऐ ते 9 फरवरी रातीं तगर एह्दे खुश्क रौह्ने दी मेद ऐ। मौसम अधिकारी ब्रह्मपाल होरें जानकारी दिंदे होई आखेआ। की डेट में एनालिसिस के मुताबिक एक J&K पे एक WD persist कर रहा है, उसकी वजह से आज लेट आफ्टरनून या नाइट में एक light to moderate rain with snow fall होने के चांसेस हैं। आज से लेकर कल फोरनून तक एक सिस्टम परसिस्ट कर रहा है, उसके बाद आफ्टरनून से लेकर 8 तक कोई सिस्टम नहीं है, ये मेनली ड्राई वेदर रहेगी। जम्मू में भी अभी डेफिसिट रेनफॉल चल रहा है as compare to previous records। Deficit चल रहा है, बहुत कम रेन हो रही है। तो पहले भी कई बार हमने देखा है कि जनवरी ड्राई जाता है, फरवरी में वेट स्पेल आता है, उसको कंपनसेट कर लेता है। एडवाइजरी ये है कि ये यात्रा करने वाले लोग हैं, जहाँ हाई एल्टीट्यूड पे जाते हैं, वो ट्रैफिक विभाग से या किसी स्टेट एडमिनिस्ट्रेशन से ही देख के ही राब्ता कायम करें, उसके बाद ही ट्रैवल करें। खीरे च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर लोकसभा च राष्ट्रपति हुंदे अभिभाषण पर धन्नवाद प्रस्ताव पर परता देआ'रदे न। गृहमंत्री होरें उच्च सतह दी बैठक च जम्मू कश्मीर दी सुरक्षा स्थिति दा जायजा लैता। केंद्री बजट च जम्मू कश्मीर च रेलवे गी बढ़ावा देने आस्तै 844 करोड़ रपेऽ दा प्रावधान कीता गेआ ऐ। चार प्रमुख स्टेशनें गी अमृत स्टेशन दे तौर पर विकसित कीता जाग, आखेआ रेलवे मंत्री होरें। सेह्त मंत्री सकीना इत्तू होरें कैंसर बारै जागरूकता पैदा करने ते एह्दी दिक्खभाल प्रति सरकार दी वचनबद्धता गी फ्ही पक्का कीता। ते जनजातीय मामलें दे मंत्री जावेद राणा होरें जम्मू कश्मीर च जनजातीय समुदाय दे सामाजिक ते आर्थिक विकास लेई ठोस जतनें पर जोर पाया। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।